धनिया ले धनिया, 5 रुपया जोड़ी। पहला बोहनी होइस हवय ये भैया मेरन, बहुत बहुत। तो देख सकत हो आप मन यहाँ के बाजार कुछ। सब्जी में चाहते हो स्वाद तो ले लो धनिया। डियर मितान के जम्मो संगवारी भाई मन ल एक बार फिर से मोर मणि शंकर के तरफ से दिल से जय जोहार। तो संगवारी भाई हो, कैसे आप मन? आशा करत हो कि आप मन अच्छा हो, अपन अपन घर में हो। तो जैसे कि आप मन मोला कमेंट करत रहे कि भाई कहाँ चल दे हस और कैसे वीडियो नहीं आवत हे, कैसे नहीं बनात हे जीजी। तो हो, दरअसल आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि मैं अपन गांव घर में धनिया लगाए हुए हूँ। तेखर पाए के एला धनिया ला उखाड़े ल पड़थे, बेचे ल पड़थे। और साथ ही साथ मोर छोटे भाई के शादी के डेट फिक्स हो गए हे, तेखर वजह से समय नहीं मिल पात रहिस हे। लेकिन संगवारी भाई हो, आज मैं आप मन बर नया ब्लॉग लेके आ चुके हूँ। आज के ब्लॉग में आप मन ला देखे ल मिलही कि किस प्रकार से मैं धनिया उखाड़ता हूँ और किस प्रकार से बेचता हूँ और कितना पैसा कमाई हो जाथे। आज की वीडियो में आप मन ला देखे ल मिलही। त संगवारी भाई हो, देखो, इतना जो धनिया रहिस हे, इतना ये साइड के, ये सब उखड़ गए हे और इतना बचे हवय, देख सकत हो आप मन, इतना अभी बेचना बाकी हवय। त आप मन वीडियो में बने रहा। और अउ देख सकथव, हमर खेत के बारी म कुछ कुछ साग भाजी लगे रहिस, जैसे कि लाल भाजी, पूरा गाय गरुआ मन खा दिहे। एला देख सकथव, पूरा खतम हो गे, खराब हो गे हे सब्जी। इहू सब्जी रहिस, का सब्जी हे? पालक भाजी, पालक भाजी ये संगवारी हो, देख सकथव, ये खराब हो चुके हे और एखर पत्ता म पूरा कांटा उबज गे हे। जब कोमल रहिथे, शुरू शुरू लगाबे, कोमल रहिथे, त एला सब्जी बनाबे त बहुत सुंदर लगथे, खट्टा के साथ म। अउ आप मन मोला कमेंट करके बताओ कि आप मन एखर सब्जी खाए हव कि नहीं खाए हव। ए धनिया जो आप मन ला दिखत हे, ए धनिया ला उखाड़ना हे हमला। त चलो शुरू करथन काम ला हमन। ए घड़ी कोई दर्द जिया के न जाने, कोई मरम मया के न जाने, या के न जाने, कोई मरम मया के न जाने। जैसे कि आप मन देख सकथव, धनिया ये दो ठोक झोला म हवय, एमा 50 ठोक जुरी हे, एमा 50 ठोक जुरी हवय। त संगवारी हो, हमन मिल के उखाने हन, मैं उखाने हन अउ मोर पापा, पिताजी उखाने हे अउ मोर मामा के लड़का, तीनों झन मिल के उखाने हन। अउ साथ म जात हवन हमन सीधा, आप मन ला मिलथन सीधा मार्केट म, बाजार म। ठीक, जो है 16 अप्रैल है और आज दिन है रविवार और मैं आज जात हवं अपन ग्राम टेढ़ा धौरा, जहाँ बाजार लगथे, वहाँ धनिया बेचे जात हवं। त आप मन वीडियो में बने रहा, बहुत ही ज़्यादा मज़ेदार रहने वाला है आज की वीडियो। क्या? तो देख सकथव आप मन, यहाँ के बाजार कुछ इस प्रकार से हवय। और ये हवय हमर धनिया। एक ही जूरी लेबे भैया? हाँ। ले। हाँ। ए संगवारी हो, पहला बोहनी होइस हवय ए भैया मेरन, बहुत बहुत धन्यवाद। ठीक। ले धनिया, ले धनिया, 5 रुपया जूरी। ले धनिया ले, 5 रुपया जूरी। ले धनिया, ले धनिया, 5 रुपया जूरी। कते के भाई? 5 रुपया के। 5 के। ले ओ दाई, धनिया लेबे? ले बाबा, धनिया का 5 रुपया जुरे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। एक नंबर धनिया, ताजा, तुरंत उखाड़ के लात हूँ। हाँ, जोन तोला अच्छा लगा वही रख ले। 5 रुपया धनिया, आइए ले जाइए और सब्जी में डालिए। कि एक नंबर हरा हरा धनिया, ताजा धनिया माता। ले छांट ले, छांट ले। ले धनिया ले भैया, 5 रुपया जुरी। धनिया एक नंबर, सब्जी में डालबे दाई हो। सब्जी में धनिया डाले दिखी कम से कम। हाँ। ले रख ले एक जुरी। अउ कते कम लगाओ दाई? हाँ? 3 रुपया। ले चल दे देता 3 रुपया। ले भाई, तोर मन काबर रहा है, दे दे दे। 5 रुपया के नहीं आवा, दू जुरी। लेना रख लेन भैया, लेना रख लेना। दू जुरी मत रख भाई, लेकिन ले चल ले दे। ले, 10 दे, 10। हाँ। ले 10 दे, तीन जुरी दे देता हूँ। ले 10 के तीन जुरी रख ले। हाँ। पैसा धर भाई, सर रख मत, ठीक। हाँ। प्याज रे। ले धनिया भैया, एक नंबर धनिया। हाँ, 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 ठीक, ठीक, बने। ले अंकल, धनिया 5 रुपया जुरी। नहीं याद है कतका म, कतका, कतका धनिया पहली। दू जुरी रख ले। एक नंबर, दिल खुश। घाम म पत्ता सुखा गे दाई, वो धनिया एक नंबर हे। पत्ता सुखा गे घाम म। दू जुरी रख ले। ले दीदी बहिनी हो, धनिया वो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? ले धनिया, ले धनिया, 5 रुपया जुरी। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? सब्जी में चाहते हो स्वाद तो ले लो धनिया।